नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज के मौसम 9:30 करीब होने वाला है। आप मन ला घड़ी दिखा देथों, ठीक है। 9:30 करीब होने वाला है और मौसम अलकरहा हे, जैसे पहाती के 6 बजथे, उस प्रकार से अभी मौसम हावे हे। और आप मन के डहन 2-3 दिन हो गए, पानी गिरत हे कि नहीं गिरत हे? हमर डहन तो लचलचा गिरे संगवारी हो। और पानी अभी भी गिरतेच हे, फिर भी आप मन बर ब्लॉग बनाए बर एक छत्ता के उपयोग करे हूँ, ठीक है। संगवारी हो, आप मन देख सकथो, 2-3 दिन के पानी लगातार गिरे के बावजूद खेत खार कैसन भरा गे, आप मन देख सकथो। अउ आप मन के डहन कतका पानी गिरिस अभी 2-3 दिन में, कमेंट में जरूर बताओ। अउ हाँ, हमर गांव के नंदिया ल घलो दिखाऊं, बने रहो मोर ब्लॉग वीडियो में, ठीक है। करत हे मछरी के, अउ मछरी जो कि एकदम टेंगना हरे, देख सकथो अभी भी जिंदाच हे। वो देख, ओती ले अपन टेंगना मछरी पकड़थे। हो जाई तोर आज के साग। आओ भैया। हैं? आओ। देख रे, टेंगना टेंगना धरत मस्त। बड़े बड़े हे जालिया। चल। ये तो बामी मछरी घलो धरे हो। ये तो बोचका थे दे। ये तो बिना दे। आज के साग हो जाई मतलब हो जाई तो? काका, हो जाई, हो जाई। है नहीं? अब मजा आ जाही आज। पानी गिरत में कहीं नहीं जात हे। हाँ। तो मछरी धरे बर ढूंढे हो काका। ये हरे नाला हमर गांव के और नंदिया ओकर हावे जो आप मन ला पास से लेके दिखात हों, ठीक है। अब ये मुक्ति धाम के तरिया हरे संगवारी हो, है ना संगवारी हो। वो नाला के पानी हरे जो कि एकदम नंदिया म आके मिलत हे और नंदिया किहा जाथे डैम म। डैम के अलग-अलग स्तर में भाग होथे, डिवाइड होथे, ओती ले आथे घलो पानी, एती ले भी पानी जाथे। और का बोले जाए यार, देख सकथो कितना बारिश में अभी एकदम एकर ले अउ रफ्तार में चलथे। अभी एकदम पानी हल्का फुल्का चलत, फिर भी 2 दिन के पानी एकदम तबाही मचा दे कि का बताओ यार। और आप मन के डहन कतका पानी गिरिस, कमेंट में जरूर। संगवारी हो, हमर गांव के नंदिया ला अलकरहा जौहर टाइप से भराए, एकर ले अउ ज़्यादा भराथे। पानी एकदम मीडियम गति से आवे हे, फिर भी अभी के 2-3 दिन के पानी ना अलकरहच, बादल घलो गरजत हे। और आप मन बर खास व्लॉगे बनाए बर अतिक दूरी आ हो यार घर ले, त तेकरे सेती यार भाई चैनल ला सब्सक्राइब शेयर कर दूहू। गंगरेल बांध तो आप मन सबो कोई सुने हो, लेकिन हमर गांव के बांध कुछ अलगे हे मोर। और नंदिया किहा जाथे डैम म, डैम के अलग-अलग स्तर में भाग होथे, डिवाइड होथे, ओती ले आथे घलो पानी, एती ले भी पानी जाथे। और का बोले जाए यार, देख सकथो कितना बारिश में अभी एकदम एकर ले अउ रफ्तार में चलथे। अभी एकदम पानी हल्का फुल्का चलत, फिर भी 2 दिन के पानी एकदम तबाही मचा दे कि का बताओ यार। और आप मन के डहन कतका पानी गिरिस, कमेंट में जरूर बताहू। हाँ, और मोर चैनल में नया हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दूहू, है ना। आप मन बर ब्लॉगेच बनाए बर आए रहो यार, ओतिक धुरिया ले। तो मोर चैनल ला सब्सक्राइब, शेयर जरूर कर दूहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।